भजनेमा शंख घुमावो। हंसे बयाजो बेसन सारे। ये जीवनेरो कर उद्धार। तुझी माया, तुझी माता दयार सागर। गजानन देन वाट बजावो। हंसे बयाजो बेसन सारे। कताई चराचरी में विश्वास। चैतन्य शक्ती आदि माया। तुझे एक विद्यार दायिनी छ। वा। सुखेर पोषण करेवाळ छ आणि दुखेर नाश करेवाळ छ। हा, बरं। कताई याडीन हाक मारे। वा, वा, वा। आज हमारे बापू चले गे, मनीराम मानसिंग जाधव। इनु जना आज 12 दन वेगे। हा, बरं। पवित्र परमात्मा जगद्गुरु सेवा भायान हाक मारा। ए सेवा भाया, हा। तारे समजे हमारे बापूरो जीवात्मा छ। वा, वा, वा। उन चिरकाल शांती द। आची जागा द, हीच अपेक्षा बाळगा आणि चालू भजने सुरुवात करा। हिसाब केला गे? हा। आणू लागे रे सेवक तोरा भजने, आणू लागे रे। वा, वा। आणू लागे रे सेवक तोरा भजने, आणू लागे रे। आणू लागे रे सेवक तोरा भजने, आणू लागे रे। आणू लागे रे सेवक तोरा भजने, आणू लागे रे। आणू लागे रे सेवक तोरा भजने, आणू लागे रे। आणू लागे रे सेवक तोरा भजने, आणू लागे रे। ये चराचर माई प्रभु रूप छ तारो रे, चराचर माई प्रभु रूप छ तारो। चराचर माई प्रभु रूप छ तारो रे, चराचर माई प्रभु रूप छ तारो रे। विघ्न संकट नामेती भाग रे। कारण ओ पवित्र भैया, हे व्यवस्थित कर, एक जास्त व्हायला, एक कमी व्हायला। पहिले हे जास्त होता, तर हे जास्त। Hello, hello. त्याला कमी करतो। हॅलो। हॅलो। हा, कारण कच, आणू लाग रे सेवक तुन भजनेन। वा। आणू लाग रे। हा, बरं। ए पवित्र परमात्मा। हा, तारे नामेर धावा कराछा। हा, बरं। आजो, अरे हमारो कार्य सिद्ध बणाजो। वा, वा, वा। अतराज कोनी के चराचरी माई प्रभु रूप छ तारो। हा, बरं। काळ विघ्न संकट नामेती धासच कलागो। वा। हा, आवडी ताकद ए नामेर माई छ। हा, बरं। हा, अतराज कोनी कच। हा। हे दयावान प्रभु दयाळु सागर तू, दयावान प्रभु दयाळु सागर तू। हे दयावान प्रभु दयाळु सागर तू, दयावान प्रभु दयाळु सागर तू। काम क्रोध विकार दूर दूर भाग रे। आणू लाग रे, आणू लाग रे सेवक तोर भजने, आणू लाग रे। कारण के लागे, दयावान प्रभु, दयारो सागर तू। वा। हा, सेवा भाया एक दयारो प्रतीक छ। हा, बरोबर। हा, संत के लागे, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। वा, वा, वा। तुलसी दया न छोड़िए, जब तक घट में प्राण। वा। हा, सेवा भाया मोरेरो जीव बचाय कच। हा, बरोबर। हा, दयावान र नी, वा। बचायो। हा। हा, पण कोई अलग दिशान ले जारे छ। हा। पण वो दिशान कोनी, संत के लाग्या जी। हा, बरोबर। हा, नरदेह मळो पण ध्यान कर प्रभुरो। वा, वा। आणि नरदेह कुणी फक्त नामेती धरावच के लागो। हा, वा। हा। हा, कारण ई एक नरदेह धोये सारू एकच फक्त नाम छ। हो। हा, नाही नाम साधना पण तम हम कन करी चाय। वा। हा, ई जीवन यात्रा आछे प्रकारे सफल होच। हा, वा। पण करा, ओ सेवा भायार भजन करते रिया जना। वा, हा, वा। ई साहेब के लागे? हा। राम भजला रे। सुखी बणे रविया तो। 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 हे सत्संगे मा जातो जो, नाम हरिरो गातो जो। हे सत्संगे मा जातो जो, नाम हरिरो गातो जो। भव तरला रे। सुखी बणे रविया तो। राम भजला रे। सुखी बणे रविया तो। काई के लागे, राम भजल रे। वा। तुन जर सुखी बणेर विया। हा, बरोबर। तो एक पवित्र परमात्मारो नाम छ। भजन। हा, ई नाम चिंतन करतो र। वा, वा, वा। हा, संत के लागे। हा। भांडता बोला, कांडता बोला, सर्व कार्य करता हरी बोला। वा। भगवानेरो नाम मुखेम रेदो के लागो। हा, बरोबर। हा, ईश्वर सिंह बापू भी के लागो, राम भजे न दिनो कमल मुख, हा, वा। हरी भजे न दिनो। वा। भगवानेरो नाम भजे सारू ई कमलमुख दिनो छ। हा, बरं। हा, उतराज कोनी के लागे, सत्संगे म जातो जो, नाम हरिरो गातो जो। वा। हा, नाम गादेती, हा, ई भवसागर तरन जावच। हा, वा। उतराज कोनी के लागे, हे एक एक दन बीत जाए, हे एक एक दन बीत जाए, बादे माई पछताए। बुढ़ापो आव जाय रे, सुखी बणे रविया। राम भजल रे, सुखी बणे रविया तो। ए हीरा सरीकी तारी सुंदर काया, भजन बिना नर घालो वाया। ए हीरा सरीकी तारी सुंदर काया, भजन बिना नर घालो वाया। फुलेरी झोळी भरला रे, सुखी बणे रविया। सुखी बणे रविया तो। खरंच सांगतोच। हा, हीरा सरीकी तारी सुंदर काया, भजन बिना नर घालो वाया। वा। हा, हीरा सरीकी सुंदर काया के लागे। हा, बरोबर। संत के लागे, हीरा ले मूर्खाने दिना, दळबा बेटग्या सारा में। वा, वा। हीरा रा पारा कोई जोहरी जाने, काई जाने मूर्ख गंवाराने। वा। एक माटी हीरारो गंज सापडगो के लागो। हा, बरोबर। हा, पण हीरारो गंज जान बेसगो। हा। अन घटी लेलदो, अन घटीर माई हीरा नाखरोच अन पिसरोच। वा। हीरा पिसेर वस्तु छ काई? छेनी। छेनी। हा, बरोबर। पण हीरा पिसरोच। जना कोई पारखी आयो। हा। ए वेंडो, हीरा छ के लागो हीरा। वा। करा कळो, सारी पिसन नाक दिनो जना। जना। हा। कोई एखादी रेगे का ना? हा, जना कळो। जो आपल्यान बी कळरो हीरा। वा, वा, वा। कळरो छ, सारी आयुष्य गमादाचा। हा, बरोबर। एक एक दन, एक एक चंद श्वास गमादाचा। वा। आणि बुढापणेम कसा भगवान, हा, मन कामी आजो, भगवान कामी आयेन कामो छेईचा। छेनी। हा, ए भजने पर प्रकाश मानसिंग जाधव। हा, हा, मणिराम जाधव, हमारे बापुरो बेटा, इंदुर संमती 51 रुपया, सुभाष मणिराम जाधव, हा, ए बापुरो बेटा, इंदुर संमती सुद्धा 101 रुपया, नंदू राठोड, रेवाळ गुळखंड, इंदुर संमती 51 रुपया, मोतीराम सुखलाल राठोड, इंदुर संमती 20 रुपया, वसराम राठोड, इंदुर संमती 20 रुपया, दयाळू राठोड, हा, रेवाळ खुरामपूर, इंदुरे समती 20 रुपया। लीलाबाई दयाळू राठोड, याडीर मोठ छोरी। हाय, ये पर याडीर लख मेले। मग उजसो वाचो। हा, कोनी मार कती चुको, वो लखो चुको, मारी कती चुको बस। हा। हा, ए बापूर मोठ बेटी, इंदुरे समती 20 रुपया, 51 रुपया। नामदेव राठोड, इंदुरे समती 21 रुपया। वामन हरिभाऊ चव्हाण, उपसरपंच रेवाळ दहीफळ, हा, हमारे भेनोई, हा, इंदुरे समती 51 रुपया देन आवच। धन्यवाद, धन्यवाद। हा, कारण हिरा सरीकी तारी सुंदर काया, भजन बिना नर घालो वाया, पुण्येरी झोळी भरल रे एक लागो। हा, उतर आज कोनी केतो? हे गजानन भजनेमा केरो नाम तारो सार्थक करो। हे गजानन भजनेमा केरो नर जन्मेरो सार्थक करो। रंगेमा जीवन रंगला रे, सुखी बाळे रावी। राम भजला रे, सुखी बाळे रावी तो। राम भजला रे, सुखी बाळे रावी तो। राम भजला रे, सुखी बाळे रावी तो। खरा ना? राम भजल रे, तोर सुखी जर बळेर भिय, भगवानेर नामेर भज, स्मरण कर। हा, उतराज कोनी। वा। ई जीवन अनमोल छ, हा, वा। बार बार मळेवाळो छेई। वा, वा। हा, आये छा, एक दन होटो जायवाळ छा। हा, बरं। हा, दन निकळ छ डुबे सारू। हा, आणि भया बंद डुबे छ निकळे सारू। हा, ई एक चक्र चालू छ। वा। मनख्यारो जीवनेरो भी। मनख्या जन्म छ मरे सारू, हा, बरं। मर छ जन्मे सारू। हा, बापू चले गे। वा, वा, वा। हा, पण प्रत्येक वातेमा आपण शंका करिया। हा, बरं। मरे जायेवाळ कोनी शंकाच काई? हा, एकदम सेवेन जायवाळ छा। हा, पण काहीतरी आछे काम करन जावा। हा। एकदम संत केला गे। हा। थोडा दने सारू जगेमा आयो छी पामणो। वा वा। आयो छी पामणो, एक दन तोन होटो जाओ। बोल, बोल। हे एक दन तोन होटो जाणो। थोडा दने सारू जगेमा आयो छी पामणो, आयो छी पामणो, एक दन तोन होटो जाणो। वा, वा। एक दन तोन होटो जाणो। हे धन कमायो कोडी कोडी, बंधायो हवेली माडी। हे लीधो खेतवाडी, घरे आंगण बळदेरी जोडी। हे आजी मोठो मोठो देख रोजी सपनो, देख रोजी सपनो। एक दन तोन होटो जाणो। वा, वा। एक दन तोन होटो जाणो। काई के लागी? हॅलो। थोडा दने सारू आये छी पामणो। थोडा दने सारू आये छा। हा, पछ काहीतरी आछे काम करन जावा। वा, वा, वा। हा, धन कमायो कोडी कोडी। हा, बरं। बंधायो हवेली माडी। वा। हा, सारी वाते कमाया हमारा बापू। हा, पण सोबतेन काही लेगे काही? घरे बिके काही हात दुलो रे, 10-5 हजार रुपया लागेवाळ छ करता। वा। सोबतेर माई काही एक छेई। हा, बरं। हा, कारण कसं धन कमायो कोडी कोडी, वा, वा, वा। बंधायो हवेली माडी, हा, बरं। लीधो खेतवाडी, हा। घरे आंग बळदेरी जोडी। आजी आंग देखरोची मोठे मोठे सपनो। वा। हा, घर बांधच। बेस। हा, तरी आजी ऊपर चाल काढत जे एखाद सिलाब बणायू, एखाद माला बणायू। पण हाव, हाव परच आणि मरण वरच। वा। हाव। ओतराज कोनी केला गे? हा, बरोबर। हे माया बाजारेमा कोई छेनी केरो। हे पुण्य करो जीवने मत बांधो माथे पापेरो भारो। हे जगे माई कोई छेनी हाथे आपणो। हाथे आपणो, एक दन तोन होटो जाणो। एक दन तोन होटो जाणो। कारण केला गे। हॅलो। नाशिवंत देह जाणार सकळ। वा, वा। आयुष्य खातो काळ सावधाना। वा रे वा। चाल रो कोनी काय कु? का माईक नाही चालत भाई? चालेल, एक चालू छ नी बस। चकच येन भाई, आता तोंडासमोरच येन ती। हा। उतराज कोनी केला ग्या। वा रे वा। हा, माया बाजारेम कोई छेनी केरो। वा, वा, वा। हा, पुण्य करो जीवनेर माही, हा, मत बांधो माथे पर पापेरो भारो। वा। हा। कारण जीवनेर माई कोई छेनी आता आपणो। हा, हा। संत लक्ष्मण चैतन्य बापू केतो तो खरे। वा। हा, तू नहीं केरा, कोई नहीं तेरा, क्या करे मीरा मीरा। वा। हा, प्रसंग आवत तू बी केरी छेई कला, आपण लोकून केव करायचा। हा, अरे कोई केरी छेई रे, पण प्रसंग तर आपण बी कोई अंगेरे बणानी। हा, वरे सरू कछ। हा, वा। जीवनेर माई पुण्य करते रो, हॅलो। पाप कोनी। माईक दुसरा द्या। काई? हाव। पापेती बचते रेणू। हॅलो। पापेती तो बचते रेणू। वा, वा। भजन हरिरो करणू रे। हा, बरोबर। हा। उतराज कोनी केले ग्या जी। हा। हे येरे सारू मनवा। हे साधू संते संगतेमा जीवन सदार। नी तो सत्संग रे कोनी वात सांभळो। वात सांभळो, एक दन तो ना होतो जाणो। एक दन तो ना होतो जाणो। हे, हे नित्य नेमेती करो भजन भायारो। वा, वा। हे हरी काम करत जातानी भगतेरो। वा, वा। हे गजानन के हरि नाम। एक दन तो ना होतो जाणो। एक दन तो ना होतो जाणो। कारण केला नित्य नेमेती करो भजन प्रभुरो। वा। हा। संत केला नित्य नेमे नामी तो प्राणी दुर्लभ, हा, महाराज। लक्ष्मी वल्लभ तया जवळी। वा, वा। हा, जे रेखन नित्य नियम छ। तू तरी जोरेन बोलली महाराज। हा, ओरो भगवान बी काम करच। वा। हा। हॅलो। हा। वा। कारण केला की नित्य नेमेती भजन भगवानेरो करो। हा, वा। नी तो आपण कर्म कररे छा। वा, वा। आपणेन वाटत हमेन कोई देखरोज कोनी। हा नी। हा। पाप कररे, पुण्य कररे, पण कोईतरी आपणेन जाणरोच। वा। एनु समजन चाली चाय मनक्या। हा, वरी। कोईतरी मन देखरोच। वा। हा। स्वतःर आत्मा एक एकदम ग्वाही दच। हा। जर आपण आछे काम किदो तो स्वतःर आत्मा आपणेन, हा, गदगदित व्हे जावच। वा, वा। हा, अन भला काम हेगे तो भी, अरे मारे कनती आज आछो काम कोनी ह्यो। आछो काम कोनी, स्वतःर मनेर मनेम खाऊ करच। तू केर मुंडो। हॅलो। हॅलो। चालच। हा, एक जागे पर, हा, राष्ट्रसंत तुकडोजी बाबा एक जागे केला गे। वा। एके हातेती कर, दुसरे हातेती भराई। जाती जगते ताणी रे, एके हातेती कराई। हे दुसरे हातेती भराई, जाती जगते ताणी रे। एके हातेती कर, दुसरे हातेती भराई, जाती जगते ताणी रे। एके हातेती कर, हे दुसरे हातेती भराई, जाती जगते ताणी रे। हे एके हातेती कर, दुसरे हातेती भराई, जाती जगते ताणी रे। एके हातेती कर। वा, वा। हे दुसरे हातेती भराई, जाती जगते ताणी रे। खरंच तुकडोजी केला गो। वा। एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, वा, वा। लपशील कोठवर। हा, वा। हा, कते लगू जपेवाळो छी केला गो। वा, वा, वा। हा, ए भजने पर पवन खंदारे, ग्रामपंचायत सदस्य, दैफळ, हा, इंदुरे समती 101 रुपया देर मिळावच। धन्यवाद, धन्यवाद। हा, खरं कसं, एके हातेती कर, दुसरे हातेती भर, वा रे। जपीस कते ताणी। हा। कतेक लगू जपेवाळचा आपण। हा, हे काही जाव रे सारू बाजार। हे नीती रे तराजू मातोलो। भिया सौदो सुखेरो, जाती जगते ताणी रे। हातेती कर, हातेती भराई, जाती जगते ताणी रे। एके हातेती कर, ए दुसरे हातेती भराई, जाती जगते ताणी रे। कारण कसं तर काहीच आवे रे सारू बाजार खुलो। वा। काहीच आहे, सर्वस्व काही जगेर माई छ। हाव। पण सेरे सारू छेनी। वा महाराज। छ काही? छेनी, छेनी। सारी वाते छ। हाव नी। पण सेरे सारू छे। संत के लागे, सकल पदार्थ है जग माही, वा, वा। भाग्य विना नर पावत नाही। हा बरं। सारी वाते छ, पण सेरे सारू छे सा। वा। हा, काहीच आवे रे सारू बाजार खुलो। हा। येन नीती रे तराजू तोलो। वा। हा, भिया सौदो सुकेरो कर। उतराज कोण कच? हा। हे जन्म मळो येन बिगर। हे बिगर गो जको संत गो हुओ कोनी लाभ। ओ भाई। वेळ कोनी मळी क्षण भर जपी सकते ताणी रे। एके हातेती कर दुसरे हातेती भर जपी सकते ताणी रे। एके हातेती कर वा, वा। दुसरे हातेती भर जपी सकते ताणी रे। हे ज्ञान रे समोर श्री हर। हे मन घोडो पग घसर गो जरा। पछरो कोनी सजन जपी सकते ताणी रे। एके हातेती कर दुसरे हातेती भर जपी सकते ताणी रे। एके हातेती कर दुसरे हातेती भर जपी सकते ताणी रे। कारण केला ध्यान रे द। वा। उभो समोर श्री हरा। हा बरं। हा। ध्यान रे द लाग मन कोईतरी देखरोच, मन कोईतरी जाणरोच। वा, वा, वा। हा। एक मानवेर व्यवस्था छ। आपण मोबाईलेम जर बॅलन्स नाके। हा बनी। हा। कतराई जपन बेस। वा। हा। अन जपन बोल, तू जतरा बोलीस वतराज पिसा कटस। वतराज कटस। शिल्लक कटेनी। हा महाराज। हा। मानवेर व्यवस्था, भगवानेर व्यवस्था काय नानकी वे काय? देख। हा। आपल्याला वाटस मन कोई देखरोच कोनी। हा। हा। मला देखे ना काय बॅलन्स। कोनी। पण जतरा बोले वतराज कटच। हा। जो आपण काही करेचा, येरो भगवान एक लेखा जोखा छ। वा। हा, ओरे सारू ध्यान रे इच्छा है। हा, बरं। उतराज कोण केला गे? हे वर्तन तारी सदा हे हा। हे तुकड्या दास केरो संत चरणे मला भाई। बोल भाई। नी तो 84 फेरा मा फर जपी सकते ताणी रे। एके हातेती कर दुसरे हातेती भर जपी सकते ताणी रे। एके हातेती कर दुसरे हातेती भर जपी सकते ताणी रे। आहो। हा, कारण केला वर्तन तारी सदा राभ। वा, वा, वा। तुकड्यादास बाबा केरो संत चरणेम लाभ। हा बरे। नी तो 84 फेराम फरक लाव। वा, वा, वा। हा। हा, वर्तन सदारो। हा। आछे बोलो, आछे चालो। वा। हा। काही कोनी ले जायवाळ सातेर माई। हा। हा। एरे सारू जगेम आछे काम करन जाव। वा। मरण तो सारी जायवाळ छ। हा, महाराज। हा। लक्ष्मण चैतन्य बापू केतो तो कोई। हा। हा, 100 वर्ष पहिले आपणे माहिती कोई कोनी र। वा, वा, वा। आणि 100 वर्ष बाद आपणे माहिती एक बी रेवाळ छे, पण जायवाळ छा कत अतरा भले। हा बनी। रे काय 100 वर्ष बाद कोई आपण? कोई रेवाळ छे, हा, वा। जायवाळ छा कत। कत? हा। येरो कोई मेळ छे, ओरे सारू आछे वागन जावा। वा, वा, वा। हा, एक जाय संत केला गे। हा, वा। जगेरे माई हा, काम आछे करणू रे। वा, वा। ओरे बाबा मरणू रे। वा, वा। दुनिया रे माई काम आछे करणू रे। ओरे बाबा मरणू रे। जगेरे माई काम आछे करणू रे। ओरे बाबा मरणू रे। दुनिया रे माई काम आछे करणू रे। ओरे बाबा मरणू रे। ए, जीवन जिंदगी चार दनेरी, एक दन वेवाळी रात अंधेरी। वा भाई। पापेरो भोग भरणू रे। जगेरे माई काम आछे करणू रे, ओरे बाबा मरणू रे। कारण की जगे दुनियेरे माई काम आछे करणो। वा। हा। आछे काम करन जाओ। हा, बरं। हा, जीवन जिंदगी चार दनेरी, वा, वा, वा। एक दन वेवाळी रात अंधेरी। हा, बरं। हा, संत के लागे, सुबह का बचपन खेलते देखा। वा, वा, वा। सुबह का बचपन खेलते देखा, हा, बरं। दोपहर की मस्त जवानी। वा। शाम का बुढ़ापा ढलते देखा, तो रात को खत्म कहानी। वा। हा, रातेर खतम कहानी भेजाय रे। हा, बरे। आछे बोलो, आछे चालो। वा। हा, उतरा हे आसो काम करो लो। निको न केई जाती कमर गोकर्ण। कीरती लार उडा उडे। दुनिया रे माई काम आछे करणू रे। ओरे बाबा मारणू रे। आओ। एकच आसो काम करो, वा, की लोक तोन ध्यान करी चाय। हा, बराबर। ध्यान करी चाय नी? वा, वा, वा। ध्यान न केई चाय। ठीक है, वो बला निकळ गया आपणे तांडेर। हा, बनी। हा, वो से भी बद काम मत करन जाओ। हा, होता कोनी? धर्म नीतीन सदा जपते रेणू। सत्कार्यारे माई देन सिधाणू। धर्मेरो ध्वजा उभो करणू रे। दुनिया रे माई काम आछे करणू रे, ओरे बाबा मारणू रे। हे गजानन घेऊन जाओ सत्संग। हे काम क्रोधेरो वे जावा भंग। प्रभु नामे सारू झुरणू रे। ओरे बाबा मारणू रे। दुनिया रे माई काम आछे करणू रे। ओरे बाबा मारणू रे। हा, अतरा बोलतानी मारो कार्यक्रम आता थांबूचू। वा। केगो सेवालाल, केगो रे सेवालाल। अरे धणी नगर रे राजा भाई हरी गो मारा। भडक जाया गोरा जन पगड़ा जाया गोरा। पगड़ा जाया गोरा जन सादे रोया। जय सेवालाल, जय सेवा। हा, ए भजने पर सुभाष मणिराम जाधव। हा, ए बापूरो बेटा, इंदुर संमती 101 रुपया, वामन हरिभाऊ चव्हाण, उपसरपंच दहीफळ कंधारे। हा, इंदुर संमती 50 रुपया, संतोष कनीराम चव्हाण, इंदुर संमती 50 रुपया, विठ्ठल गुलाब।